हेलो दोस्तों, नमस्ते। मैं प्रेम बदारा ऑफिशियल में आप लोगों का स्वागत करती हूँ। कैसे हैं आप लोग? आशा है स्वस्थ व्यस्त मस्त होंगे। और मैं आज आप लोगों के सामने फिर से एक गुरहथी गीत लेके आई हूँ। भसुर, जब आंगन में भसुर जी आते हैं उस समय का गीत है। तो आप लोग अपने घर में गाइएगा, गुनगुनाइएगा और अच्छा लगे तो लाइक शेयर करिएगा। चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कर लीजिएगा और प्यारा प्यारा कमेंट जरूर कीजिएगा कि हमारा गाना आप लोगों को कैसा लगा और आप लोग हमें कहाँ से सुन रहे हैं। तो धन्यवाद। तू काहे जिया जरवला चली अइला इतनी देर से, इतना बता द तू हमसे नैया जोड़ के, इतना बता द तू हमसे नैया जोड़ के। तू काहे जिया जरवला चली अइला इतनी देर से, इतना बता द तू हमसे नैया जोड़ के, इतना बता द तू हमसे नैया जोड़ के। हम त जानत रहली तू डलवाले अइबा, हम त जानत रहली तू डलवाले अइबा, लेके डलवा नैला बनिक मनवा तुरला जान के, इतना बता द भसुर हमसे नैया जोड़ के, इतना बता द भसुर हमसे नैया जोड़ के। तू काहे जिया जरवला चली अइला इतनी देर से, इतना बता द भसुर हमसे नैया जोड़ के, इतना बता द भसुर हमसे नैया जोड़ के। हम त जानत रहली तू हरवाले अइबा, हम त जानत रहली तू कंगना लेके अइबा, लेके गहनो नैला बनिक मनवा तुरला जान के, इतना बता द भसुर हमसे नैया जोड़ के, इतना बता द भसुर हमसे नैया जोड़ के। तू काहे जिया जरवला चली अइला इतनी देर से, इतना बता द भसुर हमसे नैया जोड़ के, इतना बता द भसुर हमसे नैया जोड़ के। हम त जानत रहली तू लहंगा ले अइबा, हम त जानत रहली तू चुनरी लेके अइबा, लेके लहंगा नैला बनिक मनवा तुरला जान के, इतना बता द भसुर हमसे नैया जोड़ के, इतना बता द भसुर हमसे नैया जोड़ के। तू काहे जिया जरवला चली अइला इतनी देर से, हमसे बता द भसुर हमसे नैया जोड़ के, इतना बता द भसुर हमसे नैया जोड़ के।